सचो सतराम। पासा पूछंदी पहचान तिल्ला SSD सेवा मंडल बाबा हरदास राम सेवा मंडल ऐं संगत जे प्यार सरे चाहिए अज इन सुहाने SSD सुख सिमरन समारोह के शुभ अवसर पे उन्हीं सच साईं जी रहमत पाइण जे लाइ सनत दामन में आए। सो अड़ी शुभ घड़ियुनि में सभिनी भाउरनि भेनरुनि ऐं सॼी संगत के पूछ डेवरी साहब संत सतराम धाम राड़की साहब के तरफा आशीर्वाद शुभकामना ऐं वादा। अस जॾहिं बि उन्हीं सच साईं जी रहमतुनि में ईंदा या कंहिं सत्संग जो आयोजन कंदा आहियूं त उनजो मक़सदु हूंदो आहे पंहिंजे जीवन खे संभाले करे हलणु, पंहिंजी ज़िंदगी खे संवारे करे हलणु। छाकाणि त असां सभु इंसान जेके बि आहियूं असां ॿिनि चीज़ुनि खे ॾिसंदासीं, हिक खे चाहींदा आहियूं ऐं ॿी खे मञीदा आहियूं। जेका चीज़ असां चाहींदा आहियूं त असांखे सुख समृद्धि हुजे, ख़ुशी खुशहाली हुजे, शान मान हुजे, पैसो पदारत हुजे, हली चली बहितर हुजे, असां सदाई सुखियारो, यह चीज असां सभु चाहींदा आहियूं। ऐं ॿी चीज असां मञीदा आहियूं त जहिड़ा कर्म कंदासीं तहिड़ो फल पाईंदासीं, जेको पोखींदासीं सो पाईंदासीं। तंहिंजे करे ये ॿई चीज़ूं असांजे जीवन सां हक़ीक़त में हमेशा लागू रहंदियूं आहिनि ऐं ॿई चीज़ूं हिक ॿिए खे कंट्रोल कंदियूं आहिनि, हिक ॿिए खे संभाले करे हलंदियूं आहिनि। जेका चीज़ असांजी चाहत हूंदी आहे तो सुख समृद्धि, खुशी खुशहाली, शान मान, पैसो पदारत, उथी वेठी, इज्जत मान, हर किस्म जो सुख कोई भी हुजे, वो सब असां चाहींदा। पर जॾहिं बि असांजी चाहत चाहींदी आहे त उन्हीं वक्त असांजी बुद्धि आड़े अची वेंदी आहे, असांजी समझ उहा साम्हूं अची वेंदी आहे। छाकाणि त मालिक असां सभिनी खे समझ, बुद्धि ऐं अकुल ॾिनो आहे त जीअं असां पंहिंजी चाहत खे पूरो करण जी कोशिश कंदासीं, हिकदमि ॿुधी साम्हूं ईंदी भाई इहो कमु कयां या न कयां। छाकाणि त चाहत पैदा थींदी आहे
तो उन्हीं वक्त हू चंगाई मंदाई न ॾिसंदी आहे, हू पाप पुण्य न ॾिसंदी आहे। सब कुछ ॼाण हूंदे इंसान कुछ भी करण जे लाइ तैयार थी वेंदो आहे। सही भी कंदो, ग़लत भी कंदो, पुण्य भी कंदो, पाप भी कंदो, जेको भी अचे। तंहिंजे करे सब खां पहिरीं बुद्धि आड़े ईंदी आहे, जेका असांखे ॼाण ॾियारींदी आहे त सही छा आहे, ग़लति छा आहे। ऐं पोइ असां ॾिसंदासीं बुद्धि हिकदमि असांखे सतर्क कंदी आहे। अकुल बुद्धि साम्हूं ईंदो। असां कोई चङो कमु हूंदो, चङो अंदाज़ हूंदो, बहितर नतीजो अपनाइणो हूंदो, असां खुलेआम कंदासीं, सब जे साम्हूं कंदासीं, सबके ॾेखारे करे कंदासीं। पर जेकॾहिं कोई ग़लति तरीक़ो हूंदो, ग़लति अंदाज़ हूंदो, कंहिंसां ग़लति हलणु हूंदो, त पोइ असां छिपी करे कंदासीं, ढके करे कंदासीं, लिकी करे कंदासीं। यानी जेका असांखे हिकदमि ध्यानु ॾियारींदी आहे, ग़लति कमु आहे त इन करे छुपी करे कयूं था, न सभु खुलेआम छो नथा कयूं। सही कमु असां सब जे साम्हूं कयूं था, सबके ॾेखारे करे कयूं था, माना ग़लति कमु छिपी करे कयूं था त माना उहो ग़लति ई आहे। पोइ जेकॾहिं पहिरियों असां उन बुद्धि जी ॿुधंदा आहियूं, उन समझ खे सम्झंदा आहियूं, पोइ ग़लति चीज़ खे छॾे करे असां सही रस्तो अपनाईंदा आहियूं। ऐं वरी जेकॾहिं असांजी बुद्धि खे छॾे करे असांजी चाहत एतिरी त ज़ोरदार थींदी आहे जो असां बुद्धि जी हिकदमि लताड़ करे छॾींदा आहियूं, लताड़े छॾींदा आहियूं। या ठीकु आहे, जेको हूंदो बाद में ॾिसंदासीं, फ़िलहाल त करे छॾूं, जेको बि बाद में ॾिसंदासीं, फ़िलहाल त जेको बि आहे उहो कुझु थिए। जेकॾहिं कुझु बि कंदासीं त पोइ हिकदमि कर्म आड़े ईंदा आहिनि, जेके वरी असांखे ॿुधाईंदा आहिनि त जेको कंदासीं उहो फल पाईंदासीं, जहिड़ो कर्म कंदासीं ओड़ो नतीजो मिलंदो। ऐं जेकॾहिं चङाई कंदासीं त चङाई मिलंदी, ग़लति कंदासीं त ग़लति मिलंदो। पोइ जेकॾहिं असां उन कर्मनि खे साम्हूं रखी करे भई अॼु मां कयां थो, अगरि सुभाणे इहा चीज़ साॻी मूंसां थी त पोइ छा थींदो? त पोइ असां संभलिजी वेंदा आहियूं। पर जेकॾहिं असां उन कर्मनि जी सोच खे बि लताड़े छॾींदा आहियूं त पोइ असां दुख जे चक्कर में पवंदा आहियूं, पोइ तकलीफ़ जे चक्कर में पवंदा आहियूं। तंहिंजे करे असां इंसान जेके बि आहियूं, असांखे हिकिड़ी चीज़ हमेशह यादि रखणु खपे त असां इंसान थी करे आया आहियूं। पंहिंजी इंसानियत खे असां कॾहिं बि न भुलिजो। छाकाणि कंहिंखे बि चीरे फाड़े तकलीफ़ ॾियणु इहो हक़ीक़त में इंसाननि जो कमु न हूंदो आहे। इहो त असां किथे वञूं त पोइ उहा इंसान ॿुधी न आहे, ॿिए खे तकलीफ़ ॾियणु, इहा हैवान ॿुधी हूंदी आहे। इन करे असां ॾिसंदासीं जेकॾहिं असां इंसान हूंदासीं त पोइ असांजो शान मान सभु कुझु हूंदो। जेकॾहिं असां हैवान थी वेंदासीं त
त पोइ असांजो रंग होलियो ॿियो बदिलबो। असां ॾिसंदा आहियूं, असां जॾहिं बि कंहिं धार्मिक चीज खे ॾिसंदा आहियूं त पोइ हिकु तरफ़ इंसान हूंदा आहिनि ऐं उहे इंसान जेके चङा हूंदा आहिनि, हिकिड़ा इंसान नॉर्मल हूंदा आहिनि, ऐं ॿिए पासे राक्षस ऐं राक्षसाणियूं हूंदियूं आहिनि। असां रामायण ॾिसंदासीं, महाभारत ॾिसंदासीं, ॿियूं काफ़ी चीज़ूं ॾिसण में ईंदियूं आहिनि। जॾहिं ॾिसंदासीं त ॿिन्ही में हर भर कोई फ़र्क़ु कोन हूंदो। ॿई इंसान हूंदा आहिनि, ॿई माण्हू हूंदा आहिनि, ॿई मर्द औरतूं हूंदा आहिनि, ॿार ॿुढा हूंदा आहिनि, सभु हिकु जहिड़ा हूंदा आहिनि, कोई फ़र्क़ु कंहिंमें कोन हूंदो, ॿई हिकु जहिड़ा हूंदा आहिनि। पर हिकिड़नि खे असां देवता चवंदा आहियूं, ॿियनि खे दैत चवंदा आहियूं। ऐं जेकॾहिं देवताऊं दैत ॾिसंदासीं त ॿिनि में फ़र्क़ु कहिड़ो आहे? जेको देवता हूंदो आहे, जेको चङो इंसान हूंदो आहे, हुनखे मथे ते ताज हूंदो आहे, ऐं जेके राक्षस हूंदा आहिनि उनखे मथे ते सिंग हूंदा आहिनि। बसि फ़र्क़ु छड़ो ॿ हूंदा अथनि, ॿियो कहिड़ो फ़र्क़ु आहे? जेकॾहिं उनजी औरतुनि खे ॾिसंदासीं, जेके देवियूं हूंदियूं आहिनि उन्हनि खे ताज पातल हूंदो आहे, जेके ॾाइणियूं हूंदियूं उन्हनि वांगुरु थोरो पेर फेरियल हूंदा अथनि, ॿियो छा हूंदो अथनि? ॾाइण जी निशानीअ जा पेर उबता हूंदा आहिनि, ॿियो थोरे कुझु हूंदो आहे। जेसि ताईं पेरनि ते नज़र न पवे त ॾाइण खे सुञाणे थोरे सघिबो आहे कॾहिं बि। राक्षस जी सुञाण सिंग हूंदी आहे ऐं देवता जी सुञाण ताज हूंदो आहे। देवी जी सुञाण मुंहिंजो बहितर जीवन हूंदो आहे, ताज हूंदो आहे। ॻाइण जी सुञाण पेर फेरियल हूंदा आहिनि, ॿियो को फ़र्क़ु थोरे हूंदो आहे। अच्छा, वरी आहिनि बि ॿई इंसान, ॿई हिकु जहिड़ा, को जुदा थोरे बि। असां चऊं भई राम देवता हो, रावण दैत हो। हाणे राम खत्री जो पुटु हो, रावण ब्राह्मण जो पुटु हो। जेकॾहिं ॿिन्ही जी भेट कंदासीं उनखे थोरे हुयो। असां चऊं कृष्ण देवता हो, कंस दैत हो, वो कृष्ण देवता हो, कंस जो सॻो मामो हो, धारियो थोरे हुयो। सभु हिकु जहिड़ा, कोई फ़र्क़ु हुया त ॿई इंसान, सभु हिकु जहिड़ा हुया, सभु पाण में बिरादरी हुया, केरु हेठि मथे हो। जेको असां सिर्फ़ु उनजी भेट कंदा आहियूं, उहो सिर्फ़ु उनजे कर्मनि ऐं लछणनि जे करे कंदा आहियूं, ॿियो कुझु बि न। जेको हुनखे असां देवता ॼाणाईंदा आहियूं, भई ताज अथसि, पंहिंजो शान मान इज़त कर्म आदर्श वीचार सभु ऊचा ॾे, अमल हलत रहत सभु कुझु उनजी बहितर, इन करे मथे ते ताज अथनि। सही इंसान, इंसान में जो अञा चङा थी करे उहे महान थिया आहिनि। पर जेके देवता नी उहे महान थिया, जेके दैत आहिनि उहे बि असां मुंहिंजो नी, असांजा भाउ नी, सभु धारिया थोरे नी, असांजा ई चाचा मामा नी, असांजा ई रिश्तेदार नी, को दूर धारिया थोरे नी। सिर्फ़ु उहे राक्षस इन करे मथे ते सिंग अथनि, माना आहिनि इंसान, आहिनि असांजा भाउ, पर छड़ो ॿुधी जेका आहे उहा जानवरनि वारी अथनि, हैवाननि वारी अथनि। बसि उहो हैवाननि वांगुरु कुझु बि करे गुज़रंदा आहिनि। तंहिंजे करे असां इंसान जेके बि आहियूं पंहिंजी बुद्धि सां सुञाता विया आहियूं, पंहिंजी सम्झ अकुल ऐं वरी हक़ीक़त में अमल सां सुञाता विया आहियूं। बुद्धि त असां सभिनी खे आहे। असां चऊं राम खे ॿुधी का, रावण खे ॿुधी का थोरी। रावण खे त एतिरी ॿुधी जो उन लक्ष्मण खे चयो वञी करे पुछी अचेसि। ॿुधी सम्झ उहा असां सभिनी खे हूंदी आहे, पर असल चीज़ हूंदी आहे असांजा अमल ऐं कर्म कहिड़ा आहिनि। ॿुधी ते अमल केतिरो आहे, उनजी हालत केतिरी आहे, असां सही इंसान केतिरा।
तंहिंजे करे उन सच साईं जी दामन में वञणु, कंहिं सत्संग में वञण जो मक़सदु हूंदो आहे पंहिंजी सोच खे बहितर करे सही रस्ते ते अचणु। छाकाणि त आम जीवन में असां जूं चाहतूं, असां जूं उमंगूं उहे तमामु तेज़ी सां वधंदियूं रहंदियूं आहिनि, फरंदियूं रहंदियूं। तंहिंजे करे असां संसार में रहंदासीं, असां कंदासीं सभु कुझु, पर असां पंहिंजो पाण खे संभाले करे हलंदा। असां संसार में असांखे मालिक जंघां ॾिजणी, असां हलंदासीं त सही। जंघां हूंदे वेही रहूं उहो चङो कोन्हे, पर जेकॾहिं इंसान थी हलंदासीं त इहे जंघां चङे पासे हलंदियूं। अगरि मनमानी सां हलंदासीं त अहिड़ो घुमंदासीं जेको साम्हूं आयो उनखे पूरो करे रखंदासीं। तंहिंजे करे इन्हनि संतनि, महात्माउनि, दरवेशनि, देवनि, अवतारनि जी दामन में वञण जो मक़सदु हूंदो आहे भई उन्हनि खे ॾिसी करे पंहिंजो पाण खे बणाए, उन्हनि खे ॾिसी करे पंहिंजो पाण खे ठाहे। भई जेकॾहिं उन्हनि जे कर्मनि खे ॾिसंदासीं, पंहिंजे कर्मनि खे ॾिसंदासीं, ज़िंदगी त असां सभु चाहींदा आहियूं जेके बि आहिनि, ज़िंदगी असां सभिनी जी हूंदी आहे, पर असल चीज़ हूंदी आहे असां ज़िंदा केतिरा आहियूं। असां पंहिंजी ज़िंदगी में असांजी हालत केतिरी आहे। तंहिंजे करे सत्संग में उन सचे साईं जी दामन में वञण जो मक़सदु हूंदो आहे असां पंहिंजे जीवन खे संभाले करे हलूं। उते पहुचण खां बाद असांखे सिर्फ़ु पतो पवंदो आहे भई चङाई ऐं मंदाई छा हूंदी आहे, ऐं उन छा हूंदी आहे जो बि असांखे पतो हूंदो आहे। चङाई ऐं मंदाई छा हूंदी आहे इहो असांखे पतो हूंदो आहे। तंहिंजे करे चङो कमु खुलेआम कंदा आहियूं, ग़लति कमु छिपी करे कंदा आहियूं, उहो असांखे पतो ई आहे। जेकॾहिं चऊं ग़लति कम जो पतो न आहे, मंदाई जो पतो न आहे, छिपी करे छो कईसीं। बाक़ी असांखे पतो पवंदो आहे त चङनि कर्म जो नतीजो छा थींदो आहे, ग़लति कर्म जो नतीजो छा थींदो आहे, सिर्फ़ु इहो फ़र्क़ु पवंदो आहे। जेकॾहिं चङाई कंदासीं त पोइ जेके सुख असां चाहींदा आहियूं उहे सभु असांखे मिलंदा आहिनि। जेकॾहिं ग़लति कंदा आहियूं त पोइ जहिड़ो कंदासीं तहिड़ो असांखे साम्हूं ईंदो आहे, ओड़ो असांखे मिलंदो आहे। इन करे जीअं असां हमेशह पंहिंजो पाण चङो कंदा अचूं, बहितर कंदा अचूं, हमेशह पंहिंजो पाण खे ठीकु रखंदा अचूं, ऐं असां इंसान सभु जीवन भर चङो थियणु चाहींदा आहियूं। इज़त, शान, मान, उथी वेठी सभु कुझु बहितर ॾिसणु चाहींदा आहियूं। वरी जेसि ताईं असांखे ॼाण हुजे या न ॼाण हुजे, न ॼाण हुजे त पोइ हली वेंदो आहे, पर जेकॾहिं ॼाण हुजे पोइ बि असां ग़लति हुजूं उहो न हलंदो आहे। तंहिंजे करे असांखे सेखारियो वेंदो आहे त जॾहिं असां उन्हनि चङनि जे संग में वञूं, चङनि ॾे वञूं, असां पंहिंजो पाण खे संभाले करे हलूं। जीअं
कुछ कर्मनि जो फल हूंदो आहे। जेकॾहिं असां चङा कर्म कंदासीं त असांखे चङो फल मिलंदो रहंदो, पर जेकॾहिं चङाई दौरान असां मंदा कर्म कंदासीं तो आस्ते आस्ते असांजा मंदा कर्म गॾु थींदा आहिनि, उहो असांखे पतो न पवंदो आहे। फ़र्क़ु सिर्फ़ु इहो हूंदो आहे, जीअं हिकिड़ो शख़्स ॿ पाण में दोस्त आहे, ॿिन्ही जो आम्हूं साम्हूं खीर जो दुकानु, ॿई खीर विकिणंदा, त ॿिन्ही जो ठीकु हलियो पए, पंहिंजो गुज़ारो हलियो पए। त जेके आम्हूं साम्हूं दुकानु आहे, हिकिड़े जेको हुयो दुकानदार, उन हिकिड़े ॾींहुं पाणी जो लोटियो खणी करे खीर जी कढ़ाई में विझी छॾियो, खीर में मिलाए छॾियो। हाणे साम्हूं वारो ॿई हिक ॿिए खे ॾिसंदा वेठा हूंदा, जीअं पाणी जो लोटियो मिलाए त उन जेको ई खीर विकियो, उनमें सिधी ॻाल्हि आहे लोटे जेतिरा पैसा पाणी में वधीक मिलिया। ऐं हिन चयो उहो सभु ठीकु आहे, हिनखे जीअं थियो त अॼु मां एतिरा पैसा वधीक कयमि लोटे विझण जे करे, ॿिए टे ॾींहं लोटियो विझंदो आयो, ॿ टे ॾींहं गुज़रिया, वरी हुन ॿ लोटिया विझी छॾिया, भई एतिरो खीर आहे, ॿिनि लोटनि जो कहिड़ो पतो पवंदो। हुनखे ॿिनि लोटनि पाणी जेतिरा पैसा खीर में जो मिलिया। हाणे जीअं हुनखे पैसा वधीक आया त हुनखे थोरी ख़ुशहाली थियण लॻी, त जीअं कुझु ॾींहं गुज़रिया, हुन टियों लोटो विधो, कुदरती हिकिड़ो संत आयो, उनको पूछे चए साईं हाणे ईमानदारी सां हलणु खपे कि बेईमानी सां हलणु खपे? ऐं चयो जेतिरो ईमानदारी सां हलंदो उहो पंहिंजे लाइ चङो आहे। चएसि हाणे मां साम्हूं ॾिसंदो वेंदो आहे, टे लोटा विझंदो आहे, जेतिरा विझंदो आहे ओतिरा हुनखे पैसा वधीक मिलंदा आहिनि। इनखे सभु ॿई गॾु रहंदासीं, जॾहिं को टे लोटा विझणु शुरू कयो, जेतिरो वधीक कमाईंदो आहे हुनजी ज़िंदगी त ख़ुशहाली तरफ़ वधी आहे, मुंहिंजो छा थींदो? मां वधीक बहितर रहे थो, वधीक कमाए थो, सो मां उन वांगुरु पाणी मिलायां? न, तूं न मिलाए, तूं जी हलंदो पिया ईअं हल पियो, तूं चङो थींदे। जीअं चवे हा, वरी संत ॿिए दफ़े आयो, मुंहिंजो पाणी वधंदो वियो, जीअं पाणी वधियो उनखे कमाई वधीक थी, उनजा कपिड़ा हली चली, खाधो पीतो, घर ठाराइण शुरू कए, उनखे बहितर लॻो। त जीअं ॿिए दफ़े संत आयो, उनखे चयोसि हाणे जेको आहे उहो एतिरो वधी वियो, एतिरो ख़ुशहाल थियो आहे, इन करे मूंखे मोकिले, मां बि पाणी विझां, मां तुंहिंजे करे सीड़ियो वेठो हुउमि, सिर्फ़ु मूंखे इंतज़ारु तुंहिंजो थोरो तोखे मोकिल वेठा। मुंहिंजो न तूं छॾेसि, इन जो नतीजो चङो न निकिरंदो। चइसि नतीजो जेसि ताईं निकिरे निकिरे, हारी त सभु कुझु वेंदो पिया। चए न कुझु, तूं तरस। चइसि केतिरो तरस आहे, इन जो थींदो छा आहे? चए न तूं ॿियो कुझु बि न कर, हाणे ईअं कर, जेतिरो जो कद आहे तूं एतिरो हिकिड़ो खॾो खोटे छॾ, ऐं जेतिरा लोटिया उहो पाणी जा विझे खीर में, ओतिरा लोटिया तूं उन खॾे में विझी छॾिया कर, बाक़ी खीर में न मिलाई जाए। खीर में तूं न मिलाए, तुंहिंजी दिलि आहे न लोटिया हुन में मिलाया, तूं लोटिया जेके ॾी ओतिरा तूं खॾे में विझी छॾ। ऐं तूं खॾे में विझां पोइ मुंहिंजो छा थींदो? चए जेको थींदो बाद जी ॻाल्हि आहे, तूं हाली फ़िलहाल में पाणी जो खॾे में विझ। ऐं उहो जेतिरा लोटिया खीर जा खणे पाणी सां मिलाए, पोइ ओतिरा लोट पाणी जा खणी करे खॾे में विझ छॾे। हाणे उहो सुकी मिटी जेका बि हुजे, जेतिरो पाणी पवे पोइ चूसण शुरू थी वञे, ओड़ी महिल पाणी ख़तमु। कुझु ॾींहं गुज़रिया, ओतिरा लोटिया विझंदो आयो, मिटी गीली थियण लॻी, गीली थी करे हुन थोरो पाणी गॾु थियण लॻो, ऐं आस्ते आस्ते जेतिरा लोटा विझंदो पाणी मथे चढ़णु शुरू थियो। ऐं जेतिरो पाणी वधे पियो हू पंहिंजो ख़ुशि ऐं ख़ुशहाल घुमंदो वरतो, हे बि पंहिंजी ज़िंदगी सां हलंदो पियो। ऐं उहो हिते चङो कंदो, तूं छा कंदो पिया, हे महिल त ईमानदारी में छा पातो अथई, छा कयो थी? त पोइ
जीअं जीअं पाणी वधंदो वियो, पहिरियों गोरे जेतिरो थियो, कुले जेतिरो थियो, आस्ते वधंदो वियो। जीअं उहो खॾो बिल्कुलु पूरो थियो, जीअं भरियो, अचानक कंहिंजे घर खे बाहि लॻी ऐं जेतिरो सामान सड़ी वियो, घर जो नुक़सानु थियो, ॿार सभु ज़ख़्मी थिया, काफ़ी परेशानी थी। ऐं जॾहिं थियो त पोइ हिन ॾाढो पछतायो, ॾाढो ॾुखायो, हुन सभु कुझु विञायो, जेको पाप कयो कंहिंजे लाइ कयो, छा कयो। लेकिन उनखां बाद हिन तकलीफ़ शुरू थी। ऐं जॾहिं संत वापसि आयो, हिन खां वरी पुछो इहो छो थियो, ॼकी वियो, घड़ो भरियो। जेसि ताईं उनजा पुण्य हुया, अॻियां पुण्य हुया, सो जेको पुण्य पंहिंजा साथ पिया ॾियनि, चङाई साथ पई ॾे। जेसि ताईं उनखे पुराणी चङाई कयल हुई, पुण्य कयल हुया, एसि ताईं तो वधंदो पियो हलियो, उनखे पोइ पाप उनते असर न पिया कनि। लेकिन जेको ग़लति करे पियो, जा पाप गॾु थींदा पिया पए। ऐं जंहिं ॾींहुं हिन जा पुण्य पूरा थिया ऐं जे पाप जो घड़ो भरियो, ओड़ी महिल सभु कुझु ख़तमु थी वियो, सभु कुझु हेॾो ॾे थी वियो। तंहिंजे करे जॾहिं असांजा ॾींहं चङा हुजनि, बहितर हुजनि, असां पंहिंजो पाण खे संभाले करे हलूं। न त आम तौर जॾहिं असां इंसान जेके बि आहियूं, जॾहिं कुझु वधंदा आहियूं, वसंदा आहियूं, उन वक़्तु असां पाप करणु शुरू कंदा आहियूं। इहा असां सभ खां वॾे में वॾी ग़लती कंदा। असां इंसाननि जी जेका वधि में वधि ग़लती हूंदी आहे, उहा सिर्फ़ु इहा हूंदी आहे हिकिड़ी, जॾहिं असां वधंदा आहियूं, वसंदा आहियूं, असां अॻिते ईंदा आहियूं, ओतिरो असां पंहिंजी मनमानी शुरू कंदा आहियूं। पोइ जेसि ताईं उहे पुण्य हलंदा आहिनि, एसि ताईं हलंदा रहंदा आहिनि। वरी अचानक जीअं पुराणा पुण्य ख़तमु थींदा आहिनि, पाप शुरू थींदो आहे, असांखे अचानक तकलीफ़ ईंदी आहे, जेके असांखे पतो न पवंदो आहे, जंहिंजी असांखे ख़बर न पवंदी आहे। काफ़ी माण्हू मुंहिंजे साम्हूं के त अहिड़ा आहिनि, जेकॾहिं कोई माण्हू पैसा बैंक में न रखाईंदो उन दौर में, या अॼु बि, भई उन खे ॾींदा, तूं अमानत में रख या तूं रख। उनखे पतो हूंदो कॾहिं बि बैंक खुटी सघे थी, लेकिन इहो न खुटंदो, इनखे एतिरो कुझु आहे। ऐं ॾिसंदे ॾिसंदे रातो राति सभु कुझु ख़तमु थी वियो, पतो बि न पियो विया काॾे। हिकदमि बिल्कुलु रोते अची विया, भई छा थियो, कीअं थियो, काॾे विया, एतिरो पैसो जेको हुयो, आख़िर छा थियो, कोई पतो कोन्हे। अहिड़ियूं घटनाऊं जॾहिं घटिबियूं नी, त पोइ हक़ीक़त में जंहिंसां पुण्य जेसि ताईं हलंदा आहिनि, एसि ताईं हलंदा रहंदा आहिनि। जॾहिं पाप जो घड़ो भरबो आहे, असांखे पतो न पवंदो आहे, असांजा पुण्य ख़तमु थींदा आहिनि, पोइ असांजी अखि खुलंदी आहे। लेकिन सत्संग में वञणु या उन सचे साईं जी रहमत में अचण जो मक़सदु हूंदो आहे, घड़े भरजण खां अॻु पंहिंजो पाण खे संभाले वठो। घड़े भरजण खां अॻु में पंहिंजो पाण खे ठाहे वेठो। भई पंहिंजो पाण खे जेकॾहिं का ग़लती आहे बि सही, असां थोरो पोइ ते हलिया वञूं, थोरो पोइ ते। ओ मूंखे यादि आहे, असां नंढा हुआसीं, ओ राजकिसा में वेठा हुआसीं, 2 ॼणा आया, ओ साईं भॻवान दास वेठो, ऐं 2 ठीकु ठाक जुवारी हुया। ईअं संगत जेका बि अचे भई, पर ठीकु ठाक 2 जुवारी हुया। ऐं जीअं आया तो संदन आशीर्वाद वरितोसीं, आशीर्वाद ॾियो। तो जीअं काफ़ी अर्से खां पोइ आया, संदन पुछियोसि, चई कीअं आहे? चए साईं असां ठीकु ठाक कमायो आहे, सभु कुझु आहे, हर चीज़ ठीकु आहे, घणो कुझु आहे। हक़ीक़त में जेको आहे ग़लति कमु, पर कमायो एतिरो आहे, घणो कुझु आहे, असां सभु ठीकु हो। तॾहिं उहो संतनि खे चयो, अरे असां वेंदा हुआसीं, चए ठीकु आहे,
अॼु ताईं जेको थियो सो थियो, तव्हां हिते अची विया, लेकिन अॼु खां बाद वरी पते खे हथ न खणिजो। भई जेसि ताईं अॼु ताईं तव्हांखे जेको बि आहे उहो फबियो सो फबियो, त सभु कमायो, तव्हांखे सभु कुझु आहे, लेकिन अॼु खां वठी वरी पते खे ॿई हथ न खणिजो। जेकॾहिं पते खे हथ खयो वे त पोइ कमु सॼो उबतो थींदो वे, कोई बचाइण वारो न हूंदो वे। जैसे कि बस हाणे कुदरती तव्हांजा बि भाग आहे ते अची विया, और हाणे साहब में सचे साईं जी दावनि में तव्हांजी क़िस्मत चङी आहे ते पहुता। तंहिंजे करे जेके पुण्य हुया वे अॼु तव्हांजा पूरा थिया, अॼु तव्हांजा सभु पूरा थिया जेके ई आहिनि। हाणे जेको खणंदा वे लास्ट में वेंदा वे, हाणे पंहिंजी बर्बादी कंदा वे। तव्हांजा एतिरा पाप गॾु थी विया आहिनि, हाणे ज़रूरत कोन्हे कुझु करण जी। बाक़ी जेको अथो सिधी सी ॻाल्हि आहे, पाप न कंदा, इहो फबियो वे, पंहिंजी ज़िंदगी चङी गुज़ारियो ऐं अॻिते वरी चङा कमु कयो, पंहिंजा पुण्य करो, छॾो हाणे हिननि खे। ऐं ॿई आशीर्वाद वठी करे विया, तो जीअं विया तो ॿिनी सलाह कई, यार हाणे साईं चयो आहे असांखे नायक करणो, बसि संतनि चयो आहे असांखे नायक करणो। पोइ जीअं वियो, हिकिड़े ते पंहिंजो कारोबार शुरू करे छॾियो, पंहिंजो कमु शुरू कयईं। जेके पैसा हुया जुआ जा, पंहिंजी जॻह वठी छॾे, पंहिंजो ठाहे छॾे, पंहिंजो सभु कुझु करे छॾे, कारोबार में हलियो वियो। ॿिए बि जीअं पंहिंजो शुरू करे पियो, कुदरती हो संगती जेके हुयसि जुआरी, यार छा थींदो आहे, जेतिरो तूं कमाईंदासीं जुआ में, हिन में पाण खे छा मिलंदो, घड़ी खनि हलंदासीं, एतिरो एतिरी तुंहिंजी क़िस्मत खुलियल, एॾो पंहिंजो जुआ में पतो, एॾो भाग, हमेशह बरगलाइण वारा सभई अची वियासीं। और कुदरती उहो जेको ॿियो संगती हो जुआ ते हुन सां गॾु हलियो वियो, ऐं जीअं वियो, जीअं जुआ शुरू कई, और ॾिसंदे ॾिसंदे जेके टपर हुया सभु हलिया विया, तव्हांजो बिल्कुलु रोज़ ते अची वियो, बाक़ी बि सदाई ॾुखियो गुज़रियो। तंहिंजे करे उन सचे साईं जी दामन में अचण जो मक़सदु आहे, उन सचे साईं जी रहमत में अचण जो मक़सदु आहे। त जॾहिं असां थोरो ग़लति रस्ते ते वञूं त पोइ असांखे उतो सही सम्झ मिलंदी आहे, असां ग़लती छॾे चङाई तरफ़ हलिया वेंदा, पोइ असांखे सभु कुझु जेको हूंदो आहे उहे बि बचंदो आहे, जेको अॻिते हूंदो आहे अॻिते बि वधंदा। पर जेकॾहिं असां पोइ बि ग़लति पंहिंजो पाण खे न छॾींदा आहियूं, अञा मनमानी, पोइ असां धोखो खाईंदा आहियूं। तंहिंजे करे असां इंसान जेके बि आहियूं, असां सभु पंहिंजो पाण खे संभाले करे हलियूं। ऐं असां जंहिं बि खे, असां हिकिड़ो जुआ जो मिसाल वरितोसीं, जॾहिं अर्जन को सवाल कयो, भई तव्हां अहिड़े भाउ जे पोयों लॻाओ जे जुआ में सभु कुझु हारायो, राज भाग किस्मत घर परिवार इज्जत गैरत शान मान सभु कुझु जुआ में हाराए छॾियो, सभु कुझु विञाए छॾियो, हिंदुस्तान जेको बि कहे। अञा बि तव्हां सभु उनजी इज़त कंदव, सभु हलंदा हो, अहिड़े जे पोयां तव्हां लॻा छो? उन जेको जवाबु ॾिनो, उन वॾे कमाल जो जवाबु ॾिनो। छा ॻाल्हि सभु कुझु विञाइण जी न आहे, असांजो सभु कुझु वियो, ॻाल्हि इन चीज़ जी आहे असां किथे हुयासीं, राजघराणे में पैदा थियासीं, पंहिंजो राज हो, भाग हो, हसदो वॾो खारो, पंहिंजो जीवन हो, शान मान पैसो पदार्थ सभु कुझु असां सां गॾु हो, कंहिं चीज़ जी असां में कमी कोन्हे। असांजो हस्तिनापुर अहिड़ो जहिड़ो कोई दुनिया में कोई ॼण चार बि कोन हो, ऐं असांजी इज़त गैरत जेका बि हुई सभु कुझु हो। पर जुआ अहिड़ी चीज़ आहे जेकॾहिं असांखे ॾिसी कोई सम्झे भई जंहिं असांजो सभु कुझु विञाए छॾियो, जंहिं सभु कुझु तबाह करे छॾियो,
इज्जत, राज, भाग, शान, मान, गैरत, ॿार बच्चा सब कुछ विञाए बर्बाद करे रखी छॾिजे। जेकॾहिं असांखे ॾिसी करे संसार मुंहिंजो जेको कोई सम्झे भई जुआ आख़िर में कहिड़ी हालत कंदी आहे, उनजो नतीजो ॾिसी परे थी वञे असां घणो कुझु पातोसीं, घणो कुझु सही थी वेंदासीं। तंहिंजे करे असां ॾिसंदासीं त जुआ जेका बि आहे किथे पहुचाईंदी आहे, असां सां छा छा कंदी आहे। असां ॾिसंदासीं जुआ सिर्फ़ु खटण वारे जी कोन्हे हूंदी, हाराइण वारे जी हूंदी आहे। हाराइण वारी बि ॿिन्ही सां साॻी हालत कंदी आहे। जेकॾहिं चऊं त युधिष्ठिर वारनि जुआ में हारायो त जंहिं खटियो उनजी हालत कहिड़ी थी, उन सां कहिड़ी चङाई थी, उनजो छा बचो। उहो तंहिंजे करे उहो असांजे सिंधी में हिकिड़ी कहावत आहे, जेको बि आहे भई जुआ जिते हले खेॾण वारे खे हिकु दफ़ो आहे, ॾिसण वारे खे ॿ दफ़ा आहे। भई खटण वारे खे हिकु दफ़ो आहे, हाराइण वारे खे हिकु दफ़ो आहे, खटण वारे खे ॿ दफ़ा आहे। जेको खटींदो सम्झो हाणे मां खटियो मां वधंदुमि, अॻिते हली करे ख़तमु थी वेंदो, नालो निशानी न हूंदो। अॼु असां ॾिसंदासीं असां में केतिरी उहा आदत पई आहे, केतिरा घर असांजा तबाह थिया आहिनि, बर्बाद थिया आहिनि जुआ जे करे। कॾहिं क्रिकेट जे नाले ते, कॾहिं सटे जे नाले ते, कॾहिं ॿिए जे नाले ते, केतिरा हंसदा हंसदा घर असांजा हेॾे होॾे थी विया आहिनि। केतिरी पोइ तकलीफ़ थींदी आहे, छा थींदो आहे, सॼी इज़त मान शान कुझु बि कोन्हे बचंदो। एॾो शान मान हूंदो आहे उनजो शहर में, लेकिन जॾहिं बाद में घुरण वारा सभु दर ते बीठा हूंदा आहिनि ऐं जहिड़ा जहिड़ा लफ़्ज़ ॻाल्हाईंदा आहिनि, जेका जेका हालत थींदी आहे, उनजो नतीजो छा निकिरंदो आहे। तंहिंजे करे उन सच साईं जी दामन में अचण जो मक़सदु हूंदो आहे, सत्संग में अचण जो मक़सदु हूंदो आहे असां कुझु बि ग़लति थियण खां अॻु में पाण खे बचाए वठूं। बाद में तो वैसे ही सब कुछ थींदो आहे, कोई फ़र्क़ु न पवंदो आहे। जॾहिं कंदा आहियूं बाद में कर्म जो भोग थींदो ई आहे, भोगणो ई आहे, जेको ई कंदासीं। पर भोगण खां अॻु संभालणु उहो वॾे कमाल जी चीज़ आहे। पोइ भोगण ख़तमु थी वेंदा, पोइ पंहिंजो पाण जीवन बहितर थी वेंदो। तंहिंजे करे उन सच साईं जे दामन में अचण जो मक़सदु आहे भई अॼु ताईं जेको फबियो सो फबियो, उहो सभु ठीकु आहे, पर अॻिते पंहिंजो पाण खे संभाले हलो। अॻु में जेको थियो सो थियो, उहो ठीकु आहे, पर अॻिते जेको आहे उनखे त संभाले करे रखो। ऐं जंहिं ॾींहुं असां थोरी संभाल कईसीं, उन ॾींहुं असां सभु संभलिजी वेंदासीं। जंहिं ॾींहुं थोरो पाण खे बदिलायोसीं, हुया उहे ॿई जुआरी, हिकु जुआ ते वियो जंहिं पंहिंजो सभु कुझु वरी विञायो, ऐं हिकिड़े सिर्फ़ु उहे वचन खयां, आशीर्वाद वरिती, पंहिंजो दुकानु खोलियो, घर बणायो, सभु कुझु बणायो, इज़त शान मान पैसो पधरत सभु कुझु मिलियो, जीवन बहितर थी वियो। यानी नतीजे निकिरण खां अॻु में उहो संभलिजी वियो, पंहिंजो पाण खे ठीकु थी वियो। तंहिंजे करे सत्संग जो मक़सदु हूंदो आहे पाण संभाल। सत्संग जो मक़सदु हूंदो आहे थोरो पंहिंजो पाण खे अमल में आहे। ज्ञान ॼाण सम्झ अकुल ॿुधी उहो असां सभिनी खे आहे। असां मुंहिंजो कोई नथो चई सघे असांखे सम्झ कोन्हे, ॿुधी कोन्हे। असां चङो कमु खुलेआम कंदा आहियूं, ग़लति कमु छिपी करे कंदा आहियूं, माना ॿुधी त आहे ग़लति छा आहे सही छा आहे, उहो त असां सभिनी खे पतो आहे। तंहिंजे करे असांखे कुदरत जी देन आहे सभिनी इंसाननि खे। असल चीज़ आहे उन ते असां सिर्फ़ु अमल केतिरो आहे, नतीजो असांजो अमल जो मिलंदो, न केतिरो ॻाल्हियुनि जो मिलंदो। ॻाल्हियुनि में रावण एॾो होशियारु हो, ज्ञान में सम्झ में सभु कोई पहुची थोरे सघंदो, पर अमल चङा न त उबतो थियो। पर जेकॾहिं उहो जेको जवारी आयो राड़की साहिब खे ॾिसंदासीं, उहो एतिरो जुआरी हो
पर सिर्फ आखिर में अमल थोड़ो बहितर कयो तो सब कुछ बहितर थी वियो, सब कुछ चङो थी वियो, सब कुछ बहितर ई थी वियो। तंहिंजे करे अॼु जेको पाण सभु गॾु थिया आहियूं उन सच साईं जी रहमत में आया आहियूं, उहो मौक़ो असांखे सिर्फ़ु थोरो पाण खे संभालणु सेखारे थो, बजाए असांखे कोई ॿियो फल मिले उल्टियो उन खां अॻु में असां सभु थोरो पंहिंजो पाण खे संभालूं, उहो सभु कुझु संभलिजी वियो। ऐं जेतिरो चङाई में मिलंदो आहे एतिरो हक़ीक़त में मंदाई में कोन्हे मिलंदो, जेतिरो बहितरी में मिलंदो आहे ओतिरो हक़ीक़त में ख़राबी में कोन्हे मिलंदो। असां पंहिंजो पाण खे करे ॾिसंदासीं, असांखे आदत हुजे कंहिं चीज़ खे ग़लति करण जी, असांखे गुस्से जी बि आदत हुजे, असांखे गुस्सो अचे थोरी थोरी ॻाल्हि ते, असां जेसि ताईं गुस्सो कंदासीं एसि ताईं ठीकु आहे, पर हिकु दफ़ो चाह थींदी गुस्से खे छॾे करे कंहिंसां प्यार सां ॻाल्हायूं, चङो हलायूं, पोइ कोई चवे बि सही न, पोइ त गुस्से खे हाणे पहुचंदो बि न आहे, छॾेसि बसि जेको थियो सो थियो, हाणे अञा थींदो ई न। माने हिकु दफ़ो असां मुस्कुराहट जो आनंद वरितोसीं, ॿिए दफ़े गुस्सो न ईंदो। हिकु दफ़ो प्यार जो सुकून जो असां आनंद वरितोसीं, ॿिए दफ़े असांखे पिटको जेको आहे वणंदो ई कोन्हे, वॼायो कोई ॻाल्हाईंदो बि सही, पोइ बि चवंदा यार छॾेसि हाणे केरु पिटके में पवे, छा थींदो। जेसि ताईं असां प्यार ऐं मोहबत जो आनंद न वरंदाऊं एसि ताईं गुस्सो सही लॻंदो आहे, लेकिन जेसि ताईं वरी चङाई जो पासो वरतऊं पोइ मंदाई कोन्हे वञंदी। असां बि इंसान जेके ई आहियूं, असां में सिर्फ़ु इहो फ़र्क़ु आहे, जेसि ताईं ग़लती जो मज़ो वठंदाऊं एसि ताईं चङो लॻंदो आहे, जेकॾहिं ग़लती छॾे करे चङाई जो पासो वधूं त पोइ ग़लति कमु चङो लॻंदो ई कोन्हे, पोइ असांखे इज़त मान शान सभु कुझु चङी लॻंदी आहे। सो जंहिं प्यार भरी घड़ियुनि में पाण सभु गॾु थिया, उहो मौक़ो असांखे सिर्फ़ु पंहिंजी इंसानियत यादि ॾियारे थो। असांजो जीवन अहिड़ो हुजे, ताज त मथे ते हुजे पर सिंह मथे ते न हुजणु खपनि, असांजा पेर सिधा हुजणु खपनि पर उल्टिया न हुजणु खपनि। ऐं जंहिं ॾींहुं थोरो सिधो रस्तो वरितोसीं बाक़ी सभु असांखे सुकून मिलंदो। ऐं उहो सभु थींदो तॾहिं जॾहिं सभु पंहिंजी ॿुधी सम्झ खे बणाए करे रखंदासीं। ऐं सॼी ॿुधी ऐं सम्झ हमेशह नाम ध्यान सां सही थींदी आहे, बहितर थींदी आहे। असांखे जेको बि आहे ॿुधी सम्झ, हिकु प्यार, हिकु श्रद्धा, हिकु विश्वास, हिकु मोहबत, हिकु सिक ऐं ॿियो नाम ध्यान, इहे ॿ चीज़ूं असां में हुजनि, उन सच साईं सां प्यार हुजे, उनजो नाम ध्यान हुजे, सभु कुझु बहितर थींदो। जॾहिं कुझु वक़्तु वेही करे ध्यानु कंदासीं जो गुण उनजो रहमतूं असांखे मिलंदियूं ऐं नाम जो सिमरन कंदासीं असांखे शक्ति मिलंदी, असां सभु बहितर थियणु लॻंदासीं। सची हिन शुभ घड़ियुनि में उन सच सतगुरु दर, उन ईश्वर दर इहा ई इल्तिजा अरदास ऐं वेनती त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे जो सदाई पंहिंजो पाण खे संभाले करे हलूं, पंहिंजो पाण खे संभाले करे हलूं। कंहिं बि कर्म जे फल खां अॻु में असां पंहिंजो पाण खे एतिरो बणायूं जो असां सही हमेशह सुखिया सताबा ख़ुशि ऐं ख़ुशहाल रहूं। छाकाणि त मालिक असां सभिनी खे नेचरली अहिड़ो बनायो आहे जीअं असां सभु सुखिया हुजूं, असां पंहिंजो कोई दुखियो न हुजे। असां पंहिंजे जीवन खे ॾिसंदासीं असां कुदरत कहिड़ो बणायो आहे। जेकॾहिं असांखे ज़िंदगी में पहिरियों दुख अचनि ऐं बाद में सुख अचनि त पोइ पहिरियां दुख सभु विसरी वेंदा आहिनि, पर जेकॾहिं मालिक रहमत करे पहिरियों सुख अचनि ऐं बाद में दुख अचनि त पोइ पहिरियां सुख ॾाढो सताईंदा आहिनि, ॾाढो ॾुखियो कंदा आहिनि। तंहिंजे करे असांखे जीवन में ॾुखनि खां बाद सुख अचणु खपनि, पर सुखनि खां बाद ॾुख न अचणु खपनि। ऐं जेको कुदरत असां सभिनी खे अहिड़ो बणायो आहे
तो सुखन का बाद दुख ना अचनि। उनजो मक़सदु जॾहिं असां सुखिया हुजूं तॾहिं असांजा कर्म चङा हुजनि, तॾहिं असांजा अमल चङा हुजनि, तॾहिं असां एतिरा बहितर हुजूं जो असां कोई ग़लती थिए ई न त असां दुख अचनि। यानी जेतिरा वधूं वसूं अॻिते अचूं सुखिया थियूं, जेतिरा असां सुखिया थियूं हक़ीक़त में ओतिरा सुठिया थियूं। ऐं जेकॾहिं असां सुखिया थी करे सुठिया रहियासीं त सदाई सुखिया रहंदासीं। पर जेकॾहिं सुखिया रही करे पोइ ॾुखिया थियासीं त उनजो नतीजो चङो न हूंदो आहे, उहो असांजे जीवन में न अचणु खपे। सो जो मौक़ो असांखे सदाई सुखी रहणु सेखारे थो, सदाई आनंद में रहणु सेखारे थो, सदाई वधंदो वसंदो रहणु सेखारे थो। असां सिर्फ़ु थोरो पंहिंजो पाण खे बहितर कयूं, जेतिरा चङा आहियूं, जेतिरा सुखिया आहियूं, ओतिरो सिर्फ़ु संभाले करे हलूं। सो अॼु जी शुभ घड़ियुनि में उन सच सतगुरु दा, उन ईश्वर दा इहा ई इल्तिजा अरदास वेंदी त पाण सभिनी खे अहिड़ी सुमत ऐं रहमत बख़्शे जो हमेशा असां उनजी रहमत में बढ़िया रहूं, जे नाम ध्यान सिमरन सां जुड़ी करे असांजो जीवन सदाई बहकंदो रहे ऐं अॻिते सदाई उनजी रहमत खे पाईंदा रहूं। सो अॼु जी शुभ घड़ियुनि में सभिनी भाउरनि भेनरुनि उन्हनि सभिनी सॻड़नि जन हिन सत्संग जो आयोजन कयो, उनमें कंहिं क़िस्म जी शेवा कई, शामिल थिया। सो सभिनी खे पूज्य डेवरी साहब संत सतराम धाम राणकी साहब जे तरफ़ां आशीर्वाद, शुभकामनाऊं, वाधायूं। सचो